राम राम सा। तो आज आपने सावण गे 16 सोमवार री कहानी सुणाऊं। बड़े प्रेम ऊं कहानी सुणता रहियो और एंड तक म्हारो वीडियो सुणो तो आपने वास्तव में कहानी को सारांश मिलेला। 16 सोमवार करने ऊं कांई फायदो हुवे और कुण करियो है, किने फायदो हुयो है। तो मैं महादेव डोकरे री, हमें सावण रो महीनो चाले है, तो 16 सोमवार री कहानी अवश्य सुणिया करो और 16 सोमवार का व्रत जरूर करिया करो। एक गांव के मो एक दिन शंकर भगवान और पार्वती जी सावण को महीनो हो और भ्रमण करण वास्ते आय गया। भ्रमण करण वास्ते आया जकी टेम के एक मिंदर के मो एक पुजारी पूजा करया। मिंदर के मो पुजारी पूजा करे हा तो पुजारी पूजा कर बारे आया और शंकर भगवान पार्वती जी एक ब्राह्मण और ब्राह्मणी के रूप में आया। वास्तव में असली रूप में आवे जिने दुनिया पहचान ले, बे अलग आपको रूप करन आया। एक ब्राह्मण और ब्राह्मणी को रूप कर आया। तो बारे आ और बढ़िया सावण को घटा छावड़ी ही, ठंडो पोर हो और सुंदर हरियाली ही, बहुत अच्छो मौसम हो। जिन्ना शंकर भगवान ने पार्वती जी कह्यो के हे शंकर भगवान डोकरा, के आपां यूं क्यों नी करो, बहुत सुंदर नजारो है और बढ़िया मिंदर है, आपां अठे चौपड़ पासा खेलना हरू कर दो। तो वा शंकर भगवान के थारे जचगी तो खेलो। अब दो ही जणा शंकर भगवान और पार्वती जी, तो हारे और जीते तो बांगो न्याव कुण करे? तीजो आदमी तो होणो जरूरी है। इण वास्ते पुजारी पूजा कर मिंदर में बारे आया, जिना शंकर भगवान और पार्वती जी के, हे पुजारी, के हाँ, तो म्हे चौपड़ पासा खेलां हां दो ही जणा, और आपने म्हारे भाई हार और जीत रो समझौतो करनो पड़ी। तो वा ब्राह्मण कह दियो, चलो हार और जीत रो समझौतो मैं कर देऊं भाई, वास्तव में हार ही जके रो कह देऊं, जीत ही जके रो कह देऊं। चौपड़ पासा खेलता रिया, खेलता रिया, आखिर के मो पार्वती जी तो जीत गा और शंकर भगवान हार गा। शंकर भगवान हारिया तो पुजारी होच्यो के भाई ए तो एक महिला है और ए है तो एक मर्द है, मर्द मर्द को सहयोग करे, महिला महिला को सपोर्ट करे। तो वा यूं कर पर और पुजारी ले पर और कह दियो के भाई ब्राह्मण जीत्या हो, मतलब बाने ठा नी भाई शंकर भगवान है, पण कह्यो के भाई ब्राह्मण जीत्या है। पार्वती जी ने गुस्सो आ गयो, क्योंकि बे तो भगवान हा, बाने तो ठा है कुण जीत्या और कुण हारिया। पार्वती जी ले परा और बी पुजारी ने सराप दे दियो। पुजारी ने केड़ो सराप दियो? पुजारी ने कह्यो, जा के तू झूठ बोल्यो, तन तन में थारे कोढ़ उगड़ जी। तो वा सराप, पहला का तो सतजुग रा पोरा हा, और कह नी हाथ आलो भाटो और मुंडा आलो बोल छूटियो पछे पिस्तावणो है लारे, कीं नी होया करे। तो यूं कर परा और बिंगे पुजारी के तन तन के मो पार्वती जी के सराप हूं कोढ़ उगड़ गई। शंकर भगवान पार्वती जी तो मिंदर आगे उठ गा और पुजारी ने सराप दे दियो, पुजारी के तन तन में कोढ़ उगड़ गई। जिते ने कहियो सावण को सोमवार करुड़ो हो और भगवान के बुनो ए बढ़िया बढ़िया परियों आई, भगवान की परियों आई, 16 सोमवार करुड़ा हा और बठे भगवान के मिंदर हो, बो बहुत पवित्र मिंदर हो। बी पवित्र मिंदर के मो बढ़िया महादेव जी की मूर्ति ही, तो बे आपके भगवान की परी आ परी पूजा करण ढूकी। पूजा करण ढूकी जिना पुजारी के शरीर के मो बदबू आवे, रस्सी टपके और तन तन के मो छेज छेज उड़ा कोढ़ उगड़ गई। तो वा बा परियों पूछ्यो के हे पुजारी, थारे भाई ओ शरीर के मो के होयो? तो पुजारी कह्यो, भाई ध्यान हो कोनी, ब्राह्मण और एक ब्राह्मणी हा, अठे चौपड़ पासो खेल्या हा और वास्ता के मो जीती तो ब्राह्मणी ही, पण मैं कह दियो ब्राह्मण जीत्या, ब्राह्मणी ने श्राप दियो, मेरे शरीर मो तन तन में कोढ़ उगड़ गई। तो के कोढ़ की मैं उपाय बताऊं, बा सरल उपाय है, आप उपाय करो तो आपकी कोढ़ झड़ जी और शरीर एकदम स्वस्थ हो जी। तो वा पुजारी कह्यो, बोलो बाई, कांई कांई एड़ी उपाय है जको म्हारे शरीर की दुविधा तो कटे। तो वा यूं करन बे भगवान की परियां ही जकी कह्यो, आप यूं करो, सावण को महीनो है और सावण का सोमवार, 16 सोमवार व्रत करो, 17वें सोमवार का मतलब आपको कुटुंब कबीलो जिमावो, ब्राह्मण जिमावो, तो आपको दोष टल जिए और शरीर एकदम कंचन हो जिए। तो वा पुजारी देखो शरीर हूं दुखी तो उड़ा हा, तो वा आपके बढ़िया उण दिन ही होमार रा इकावणा हरू कर दिया। 16 सोमवार करिया। अच्छा, आपके भगवान की जकी विधि विधान पूजा हुवे, सब महादेव डोकरे की पूजा करता हा और 16 सोमवार का इकावणा करिया। 16 सोमवार इकावणा कर और एकदम 17 सोमवार का कुटुंब कबीलो जिमायो, आपको परिवार जिमायो, ब्राह्मण ब्राह्मणी जिमाया, मतलब आपको धर्म पुण्य करियो तो शरीर एकदम निरोगो होगो। निरोगो होगो जिते ने के करियो के शंकर भगवान और पार्वती जी पाछा आय गया। पाछा आया और कावा एकदम पुजारी को शरीर बढ़िया देखियो को तो पार्वती जी पूछियो के हे पुजारी, थारो शरीर तो तन तन में कोढ़ उड़ी और ठीक कीकर होयो? पुजारी आपकी जित्ती वो परियों बताई जकी बात बता दी के मन तो भगवान की परी आईर बताईर 16 सोमवार करिया, मैं तो महादेव डोकरे गा और महादेव डोकरे माथे जल चढ़ायो जको शरीर माथे लगायो और मारो शरीर एकदम कंचन हो गयो के। तो वा पार्वती जी होच्यो के ओहो, 16 सोमवार करणे हूँ, डोकरे जल चढ़ावणे, लगावणे, इतो शरीर कंचन हो गयो के हाँ, मारो शरीर कंचन हो गयो। तो मैं भी करूँ। तो पार्वती जी किण वास्ते इकावणो करियो? 16 सोमवार पार्वती जी इयो राख्या। पार्वती जी के दो लड़का हा, गणेश भगवान और कार्तिक हा। तो पार्वती जी के और कार्तिक के माँ बेटों अणबिणती ही, अणबिणती के वजह हूँ पार्वती जी 16 सोमवार करिया और भगवान महादेव जी की पूजा करी। तो कार्तिक को मन अपने आप माता माथे घिर गयो और कार्तिक आ परो और मैया के पगे लाग्यो और के, हे मैया, मेरे हूँ गलती होगी के। पाछो कार्तिक माँ ने पूछ्यो पार्वती ने के, हे मैया पार्वती, आप एड़ी के उपाय करी जको अपोरे दोनों रे माँ बेटो रे अणबिणती ही जको भाई मारो अपने आप माँ माथे मन पाछो रुचण ढूक गयो, मतलब मारी माँ है के। पार्वती जी पाछा बोलिया के हे बेटा, मैं है नी शंकर भगवान का 16 सोमवार करिया और विधि विधान हूँ मैं भगवान की पूजा करी ही, इण वजह हूँ थारो मन है नी तो मोहित हो गयो और पाछो माँ हूँ मन लागण ढूक गयो। कार्तिक के एक दोस्त हा, बाहर रह्या विदेश में, तो बे हा ब्राह्मण। कुण? कार्तिक को दोस्त हो जको ब्राह्मण हो, बाहर विदेश में रह्यो, पहला हाथे रेवड़ा करुड़ा, तो बोने आपके दोस्त की इतनी याद आवती, पण वो आपके बाहर गयो परो विदेश में। तो बी दोस्त के खातर कार्तिक 16 सोमवार करिया, महादेव डोकरे का व्रत करिया, विधि विधान करिया, 17वें हमने सोमवार का उजावणा करिया, मतलब कुटुंब कबीलो जिमायो, साधु संत महात्मा जिमाया, जका विधि विधान लारे बो करिया, जका बण कार्तिक करिया। कार्तिक करिया जिना बो ब्राह्मण बारे विदेश गियोड़ो हो, विदेश हूँ लौट पाछो घरे आय गयो। घरे आवते ही कार्तिक और बो दोस्त हो जको आपतरी में गले मिलिया और के भाई एड़ी थे के भाई के उपाय करी कार्तिक ने कह्यो जो मैं विदेश में पाछो आय गयो। तो कार्तिक पाछो बोल्यो के हे ब्राह्मण, थारे बिनो मारो मन नी लागतो हो, मैं थारे वास्ते 16 सोमवार करिया महादेव डोकरे का और महादेव डोकरे की पूजा करी, जल चढ़ायो, भगवान आगे अरदास करियो, इंगे वजह थू पाछो आयो। तो वा पाछो बी ब्राह्मण के मन में एड़ी ख्याल आई के क्यों नी मैं ही 16 सोमवार करूं जको मारे भी शादी हो जी, क्यों वो कंवारो हो। ब्राह्मण के मन में आई के अगर मैं 16 सोमवार करूं तो क्यों नी मारो ब्याह हो जी। तो वा बण आपके तन मन धन हूँ ब्राह्मण हो जको भगवान का महादेव डोकरे का सावण के महीने 16 सोमवार की इकावणा करिया और 17 सोमवार का कुटुंब कबीलो जिमायो, महादेव की तन मन हूँ जकी हुए जकी पूजा सेवा करी और बिंगे के होयो करते करते पाछो घूमण वास्ते विदेश गयो परो। ज्यों ही पीछे आजकल तो साधन घणा ही है, पहला लोग पाळा जावता। ज्यों ही वो विदेश पाळो जे हो, जिते कहीं एक गांव के मो एक राजा के लड़की के शादी करण वास्ते स्यामर रचुड़ो हो। स्यामर रचुड़ो हो जिना राजा कह दियो के भाई बड़े बड़े गांव का राजा बुला लो, कंवर सा बुला लो, अगर हथणी के गले के मो माला है, अगर आ हथणी माला डाली बिंगे हाथे मारी कंवरी की शादी करूं। तो ज्यों ही स्यामर रचुड़ो हो, वो ब्राह्मण ही दे बी घेरे के मो। ब्राह्मण घेरे में गयो, हथणी घूमते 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 राजा का कंवर तो सब फ्री कर दिया, छोड़ दिया और दे बी ब्राह्मण के गले के मो बा बरमाला घाल दी। ब्राह्मण के गले के मो बरमाला घाली और लोग राजी होया, तालियों बजाई, बाईसा के भाई मतलब बींद राजा मिल गया के। तो वा यूं करन राजा साहब तन मन हूँ ब्राह्मण के लड़के हाथे बाईसा की शादी रचा दी। तो तन मन ऊं शादी रचा दी, धन दौलत राजा के घरे कमी के ही, गाडा भर भर, हाथी घोड़ा पालकी सब भर भर अर बिंगे घणो ही धन दौलत दे दियो। तो वा ब्राह्मण ले और आपके घरे जाती रहा। घरे गया, घरे गया जिना एक दिन सत्ता जोग बैठी बैठी बा राजा की कंवरी पूछे ब्राह्मण के लड़के ने के हे पति देव, हे पिया, आपने एड़ो केड़ी उपाय करी जको मैं एक राजा की लड़की भाई आपने मिलगी शादी वास्ते भाई, मतलब मैं राजा की कंवरी हूँ और ब्राह्मण के लड़के हूँ शादी करी है, तो एड़ी कीं कीं तो आप उपाय करी है, किस्मत हखरा करिया है, करम हखरा करिया है, इण वास्ते मैं एक राजा की कंवरी ब्राह्मण के हाथे शादी करी है। तो वा पाछो वो बोलियो ब्राह्मण को लड़को के हे राणी, मैं नी महादेव डोकरे का 16 सोमवार करिया और 16 सोमवार का कर और 17 होमार की मैं विधि विधान करी, कुटुंब कबीलो जिमायो, महादेव डोकरे की पूजा करी है और 16 सोमवार करने हूँ इतो फायदो हुए। तो वा राणी के मन में आई, क्यों नी मैं भी करूं जो एक अच्छो सुंदर मारे भी लड़को जलमे। पण राणी आपके पति देव के कहने हूँ बहुत ही बढ़िया 16 सोमवार करना हरू कर दिया। बे भी आपके तन मन हूँ महादेव डोकरे की सेवा करे, 16 सोमवार करे और जल चढ़ावे, शंकर भगवान की तन मन हूँ सावण के महीने पूजा करे। तो वा यूं करते करते भगवान के घरे के कमी है। तो महादेव डोकरे एक इतो सुंदर फूलों को भारो हो जियो, लिलाड़ के मो चंद्रमा भळके और मोटे एक मुंडे को लापड़े कोनों को सुंदर लड़को दे दियो। तो लड़को दे दियो, तो लड़को इतो बुद्धिमान और रूप को स्वरूप, क्योंकि भगवान के घरे के कमी है। तो वा बो लड़को दिन दूणो और रात चौगणो और शरीर पढ़ाई में, लिखाई में, बोलण में, चालण में इतो चातर बड़ो होयो जिना। पण लड़के खुद पाछो आपकी माँ ने पूछ्यो के हे माँ, आप एड़ी के उपाय करी जको मैं एड़ो बुद्धिमान, एड़ो सुंदर, एड़ो फूटरो और एड़ो लड़को आपके गर्भ जलमियो हूँ के। तो माँ ने पाछो कह्यो के हे बेटा, मैंने मेरे पिए के कहने हूँ, पति के कहने हूँ, शंकर भगवान की पूजा करी और 16 सोमवार करिया और 16 सोमवार में महादेव डोकरे की पूजा करती, मिंदर जावती, जल चढ़ावती, बेलपत्र चढ़ावती, सब कुछ भगवान की पूजा करती और 17 सोमवार ने मैं मारी पूजा करी। इंगे वजह मन भगवान है नी इतो सुंदर, इतो बुद्धिमान हो मारो लड़को गर्भ जलमियो है। तो लड़के आप होच्यो, क्यों नी मैं 16 सोमवार करूं, जको एक एड़ो मने राज्य मिल जित के ठा। मतलब आजकल तो लोग राज्य में राजी नी है। पहला का लोग एड़ा राजी होता, गांव को राजा बनावता नी, बहुत खुश होता। आजकल तो मुख्यमंत्री बने जिना खुश हुए, ज्यों पहला राज्य को राज मिलतो ना खुश होता। तो बिंगे ब्राह्मण के लड़के के एड़ी मन में भावना आई, मैं 16 सोमवार करूं, जको मने कोई राज मिल जी। मतलब राजा को कंवर ब्राह्मण को लड़को हो और राजा की कंवरी को बेटो हो, पण सुंदर लड़को हो, जके आपके एक राज वास्ते 16 सोमवार हरू कर दिया। तो शंकर भगवान का 16 सोमवार हरू करिया, तो भगवान के मिंदर जावतो, पूजा करतो, बेलपत्र चढ़ावतो, दही दूध चढ़ावता, जल चढ़ावता और महादेव की जय जयकार बोलता। करते करते सावण के महीने बण भी 16 सोमवार कर दिया। बण 16 सोमवार करिया, 17 सोमवार की पूजा करी और कुटुंब कबीलो जिमाया, ब्राह्मण ब्राह्मणी जिमाया और महादेव डोकरे ने मनाया। तो बिंगे के होयो, एक अपने आप उणी गांव के मो एक राजा हा, राजा के मतलब एक ही घर में लड़की ही, राणी ही नी और लारे कोई लड़का वगैरह हा नी। तो अपन राजा कह्यो, जो अपर बहुत समझदार और बुद्धिमान लड़को हुवे तो कंवरी वास्ते रिश्तो करणो है। तो राजा का सैनिक हा, नगरी में फिरिया उने उने, तो ज्यों ही गया के बो लड़को मिलगो। इतो सुंदर, इतो सरल स्वभाव को, निर्मल स्वभाव को, बहुत ही अच्छो सुंदर लड़को बांने मिलगो। बांने मिलियो जिने बे पकड़ राजा के घरे ले गया। राजा के घरे ले जान के राजा साहब के हाँ, है तो घणो ही ब्राह्मण को लड़को, पण ई हबाव जेड़ो और एड़ो निर्मल कंवर अपन कटी नी मिले। तो राजा साहब कह दियो, चलो कोई बात नी, ब्राह्मण को लड़को है तो भी छो, कोई बात नी, अपन के कंवरी को शादी कर दो। तो वह राजा की कंवरी ब्राह्मण के लड़के के हाथे शादी कर दी। राजा के घर में तो राणी ही नी, बेटो हो नी, बा एक ही इकलौती बेटी ही। तो वा राजा साहब तो अंत समय में बूढ़ा हो गया। बूढ़ा होया जिना के भाई म्हूं राज संभालीजे कोनी, म्हारा जवाई सा है, जका राजगादी माथे बैठा दो, राजा कह्यो तिलक कर दो और राजा छाप दो के। तो वा नगरी ने बुलाया और नगरी भेळी होर आई और जवाई सा ने कुर्सी माथे बैठा दिया। कुर्सी माथे बैठा परा और राजा साहब तो बूढ़ियो तो इस्तीफो दे दियो, हो रे तो पावणे के तिलक कर दियो और राजगादी माथे बैठा दियो। राजगादी माथे बैठायो और ब्राह्मण को लड़को बहुत खुश होयो, हे महादेव डोकरा, थारी कृपा है, मैं 16 सोमवार करिया, इंग वजह आज मने राजगादी मिली है। बहुत सुंदर आ भगवान की पूजा करता, 16 सोमवार करता, अबे महादेव डोकरे ने हमेशा मनावता, कदे ही नी भूलिया। तो बा राजा की कंवरी ही, तो राजा की कंवरी ही जिना कही है के बण आपके महादेव डोकरे ने इनकार कर दिया। थे सुणता जाजो, इनकार कर दिया। तो एक दिन राजा के कंवर कह्यो, भाई अपरे सावण का सोमवार है और महादेव डोकरे के मतलब अभिषेक कराणो है और राणी ने कहो आप भी पधारो और सैनिकों ने कह्यो आप भी पधारो, आपां मिंदर हालो और महादेव डोकरे के अभिषेक कराओ। तो राणी होच्यो के महादेव डोकरे कने के है, कुण है, के यूं कर पर और राणी इनकार कर दियो। राणी इनकार कर दियो, सैनिकों ने भेज दियो, जकी चीज वो चाहिए, जकी बोने आप आदमियों ने देन भेज दी, आदमियों ने देन भेज दी। और बा राणी तो खुद आई कोनी और राजा साहब गया और बी जा और महादेव डोकरे के जल चढ़ा, प्रसाद चढ़ा और 16 सोमवार का आपको व्रत तो करे ही, वैसे ही वे तो आपकी पूजा रोजीना करता हा। और राजा साहब ने बीने गुस्सो आई गयो के देखो, म्हारी खुद की राणी और एक महादेव जी के मिंदर तक नी आई, महादेव जी मिंदर तक नी आई। तो वो राजा साहब हा नी, बने रीस आयगी। रीस आई ने सैनिकों ने कह्यो, जाओ राणी ने कहो मेरे मतलब महल ऊं बारे निकल जी। तो सैनिकों होच्यो राजा साहब के नी, भावे जितो खावणो नी, आवे जिती अणावणी नी, इतनी रीस मत करो, कोई बात नी, राणी नी आई तो नी आई, चलो हमके होमार का आज ही, पण आपां महल ऊं बारे नी काढो। राजा साहब के पहला देखो राजा का राज चलता हा, तो राजा साहब ने इत्तो गुस्सो आयो के नहीं, कुण केन किंगी बात, राणी ने मेरे घरूं बाहर काढ दो। तो राजा साहब भी राणी ने पगों ऊबाणी बारे काढ दी, सराप दे परो और बारे काढ दी। फाटा कपड़ा चप्पल पगों में हा नी और राणी ने महल ऊं बारे काढ दी। तो महल ऊं बारे काढ दी तो राणी जे तो में जे कित। आजकल तो जमियों कम है, पहला जंगल घणो हो, तो राणी धीरे धीरे करती एक जंगल में जाती री। जंगल में गी तो जा एक दरखत के नीचे बैठी। राजा तो महादेव का भगत था, महादेव की कृपा हूँ जंगल में एक पौधे के नीचे बैठी तो पौधे की सारी पत्तियों झड़ गई, क्योंकि सराप हो। तो वा थोड़ी जेज देखियो और पौधो तो एकदम सूखो पड़ियो। राणी होच्यो, मैं हो तो गयो, पण होयो तो होयो, करो के। तो वा जार प्यास लागी, कने नदी बेई खड़खड़ करती, क्योंकि सावण के महीने बरसात घणी हुई, नदी बेई खड़खड़ करती। राणी जार ज्यों ही मों हाथ घालियो और नदी के मों पाणी तो पूरो गिंदो हो गयो। तो राणी होच्यो के हो तो गी डोकरे की हमें कोप, पण हम करो तो करो के। तो वा जीते ने जके बगीचे में गई तो सारो बगीचो हूक गयो। तो बे गायां चरावण वाला भी तो गेवाळ हा, गेवाळ हा जिने एक तपस्वी साधु बैठा हा, बी साधु कने गया के हे महाराज, एक एड़ी महिला आई है, पौधे हेठे बेवे तो पौधो हूक जे, नदी में हाथ घाते तो नदी को पाणी गिंदो हो जिए, और बगीचे में आई तो सारो घास हो जको बळ गयो। अब म्हारी तो गायों ही भूखी ऊभी है, है कुण कुण नी है, केटा कुण ही है। तो बण साधु कह्यो, है जकी म्हारे पास लाओ के। तो साधु आ जका बा राणी बिंगे साधु कने गी, साधु कने गी ने पूछ्यो, देख्यो, आ एकदम सुंदर लड़की, राजा की कंवरी ही, कमी तो क्यों ही पण। तो वा जान वण साधु पूछ्यो, भाई, थू कुण है, कुण नी है, कठूं आई है? तो बण जकी आपकी जकी हुई जकी कहानी पूरी बताई साधु ने। साधु ने कहानी बताई। साधु कहे, चलो कोई बात नी, तू म्हारे घरे रह जा, म्हारी बेटी समान है, और खाणो पीणो बणा, और थू ही जीम र मैं ही जीमूं, थू मतलब जंगल में आयगी जिना। बा कई खाणो बणावे, खाणे के मों कीड़ा पड़ जी, रोटी बणावे तो रोटी के मों कीड़ा कलबले। साधु भी होच्यो, खाणो तो दुर्लभ हो गयो, अब खों तो कीकर खों। अन राणी भी होच्यो, हमें देखते कीड़ा तो कीकर खावे। तो वा पाछो साधु पूछ्यो, ए राणी, थारे कई वजह हुई? तो के वजह तो दूजो की नी ही, मतलब पतिदेव है, राजा है और राजा राजघराणे का है और मतलब बे महादेव डोकरे की पूजा करे है और महादेव डोकरे की पूजा करे जिना मिंदर के मो अभिषेक करावे, मन्ने बुलाई और मैं महादेव डोकरे ने टोक दिया, इनकार कर दिया, मैं मिंदर नी गी, इंगे वजह मारे पतिदेव ने रीस आई, मने महल में बारे काढ़ दी। तो पाछो बण साधु हो जके बण राणी ने कह्यो के बेटा थू मारे बेटी समान है और महादेव डोकरे की याद कर और 16 सोमवार करना शुरू कर दे। तो वा पाछा बण राणी महादेव डोकरे की पूजा करनी हरू करी, 16 सोमवार हरू करिया, बी साधु के कहणे, पति के कहणे नी करिया, बी साधु के कहणे, क्योंकि बा दुखी होगी। पछे आखिर में महादेव डोकरे के कहणे 16 सोमवार करना हरू करिया। 16 सोमवार हरू करिया, जिना भगवान पाछो मन मोहित करियो। राजा साहब ने चिंता हुई, हे भगवान, मैं रीस में मारी लुगाई ने काढ़ दी, राणी ने, हमें मारी राणी के ठा कित्ती भटकती होईला। तो यूं करते करते एक दिन राजा साहब जंगल के मो घोड़ो ले और राणी ने ढूंढण वास्ते निकलिया। ढूंढण वास्ते निकलिया, जिने एक साधु के कुटिया में बैठी, साधु के रोटी बनावे। तो बाहर जान हिलो करियो साधु ने, तो के हाँ भाई, मो बैठी है। तो के साधु ने के, हे महाराज, मारी लुगाई है, मारी राणी है, और महादेव डोकरो कोप हो गया और इंगे वजह हूँ मैं गुस्से के मो मारे महल हूँ बाहर काढ़ दी। अब मारी राणी ने मैं लेवण ने आयो हूँ, पाछी मेलो। तो साधु कहे, चलो भाई, कोई बात नी, थारी राणी है, पाछी ले जो। पछे राणी भी खुश हो गया, क्योंकि 16 सोमवार करिया और भगवान हूँ कृपा हूँ मन पाछो मोहित हो गयो। राजा साहब आ गया, राणी पाछी गी परी और जा और मेलों के मो राजपाट करिया। सावण के सोमवार की 16 सोमवार करे जिने कई फल मिलिया करे। कुण करियो, किन्ने फल मिलियो? देखो, राजा को कंवर हो, 16 सोमवार करिया, राणी बिछुड़ी मिली, सब कुछ ने 16 सोमवार करने में सबों की आपकी मनोकामना पूरी हुई। तो आ मारी कहानी आपने केड़ी लागी, लाइक, शेयर, कमेंट जरूर करज्यो, बहन की सपोर्ट करज्यो। राम राम सा।